तेंगा, इजगो एन्दरा। तेंगा, इजगो एन्दरा। तेंगा, इजगो एन्दरा। तेंगा, अख़ना कोहा कि पखना? पखना। अरे बुद्धू, एन मेना लगदन अक्कल कोहा कि पखल? पखल। निंग्है ती एन्दर भी मा मना। गुचा, कोकड़ो बना। लाई, सोझा बना। हाँ, अड़ी कुक्कु ठन ठन, तीनी असमा गप गप। मेहरा चोर देवा। तैना। एहम पढ़ा कादय, निंगन नियम बर एहम सिखाबअनर। अरे पापी, धर्मेस गही अड्डा नू उंगला लगदय, रुका तिंगदन। अबे, एगे साइकिल ते ताका एन्देर गे ओथरआ लगदय। तो एन्देर मंजा। एंगा ती पंगा फिर अमके होआ। जोहार। जोहार। प्लीज बैठ जाइए। सर, आपने मुझे बुलाया? हाँ विष्णु जी, मैंने आपको इसलिए बुलाया क्योंकि आपका बेटा प्रियांशु पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान नहीं दे रहा है। लगता है आप अपने बच्चे पर ध्यान नहीं दे रहे हैं। क्या करें सर, गरीब कहने से बात ही खत्म हो जाती है। इधर घर भी चलाना पड़ता है और बच्चों को भी पढ़ाना पड़ता है। अगर मेहनत मजदूरी नहीं करेंगे तो इन बच्चों का फीस, किताब, कॉपी, पेंसिल का व्यवस्था कहाँ से करेंगे? आपकी समस्याओं को समझ सकते हैं, लेकिन बच्चों का अच्छा फ्यूचर चाहते हैं तो समय तो देना ही होगा। स्कूल भरोसे कैसे होगा? ठीक है सर, अगले दिन से शिकायत का मौका नहीं देंगे। जोहार। जानी, ओन्टा बात तेंगा, पढ़ाई ननोय की एड़ा खापोय, तेंगा, तेंगा। बय उजरकी रई का, जे कुक्कुन खाली नुकदय, निंगा खतरे एन मेहनत नन्दन, उल्ला ना माखा, जियन, जियन मा सोचदन, और नीन बेस लेखा पढ़ाई मा नन्दय। एन्दर नन्ना रई, पढ़ाई नन्ना रई कि अड्डो खापोय? पढ़ाई ननोय। ठीक रई, तो फिर ओथरा पोथी और पेंसिल। तेंगा, अब पढ़ा। एन्देर एन्देर तुड़चका रई। लगे ता पढ़ोय की सच्चे मुक्कर होय। प य अकार य, व अकार, च हरफी, पायावाची। बस, मंजा केरा। स, ब, द, सद। इदिम हिको निंग्है पढ़ाई, निंग्है कारने एंग्है बेइज्जती मंजा, निंगन एकअम लेखा मा लग्गी, इजा, पहले इजा नीन। तेंगा, तेंगा। तेंगा, तेंगा। खेबदन धरा, अगर दोबारा निंग्है शिकायत बरचा, तो निंग्है चर्बी ओथरओन चिओन। गुचा, अक्कुन उइया हुरमिन। यार महेश, एन्देर ननोन एन्देर मला, एंगन तो दिशा दिम मा इथरी। एन्देर मंजा जे? प्रियांशुस मइय्याँ इवंदा खर्चा नन्दन, फिर भी आस पढ़ाई लिखाई गे चिहुट मा नन्दस। एन्देर फायदा? आसिन प्राइवेट लुड़कुड़िया तइना। विष्णु दा, ओन्टा कत्था बओन? हाँ, हाँ, बआ ते। ई पद्दा हिके। इयन ता रहन सहन दिम गवार बेसे रई। लुरकुड़ियन ती बरचका ख़ोख़ा ख़द्दर गही संगत दिम दव मल्ला। हाँ। ख़ने नम्है ख़द्दर बिगड़ारनर कानर। औंगे नीन बाबूसिन ई संगत ती गेच्छा ले होआ। हुरमी दव मनो कालो। कत्था गा ठीकेम बअदय, मुदा एंग्है गुसन पाया दिम मल्ला। पाया गही बात कहाँ बरई? एन गा माहौल गही जोगाड़न तेंगा लगदन। एन मा बुझुरकन, एंगन बुझुरना बेसे तेंगा, नीन एन्देर बआ बेद्दय। एरा, एन किसान हिकदम। उल्ला माखा खल्ले उखड़ी नू बेड़ा चिअना मनी। से ले नीन एन्ने नना, आसिन ट्यूशन तइया चिआ। तभे बुरा संगत अमरो। ठीक रई महेश बाबू, एन नेलन ती ट्यूशन तइयोन चिओन। हाँ, मुदा नेखय गुसन तइयोन? एंग्है गुसन, वैसे भी एन पढ़चका लिखचका बेरोजगार आल हिकदन। ठीक रई महेश बाबू, नीन गा एंग्है बोझन ढेर कम नंजकय चिचकय। लगे ता, अक्कुन का लगदन? जोहार। जोहार। प्रियांशु। हाँ बाबा। लगे चाँड़े चाँड़े मंडी नू ओना। और आधा घंटा बेचके। हाँ। दरा 1:30 बजे महेश काका गुसन ट्यूशन नना चइल कालके। अच्छा बाबा। इन्नन ती निंग्है ट्यूशन चालू मंजा केरा। हाँ बाबा। अच्छा, एन ख़ल्ले कालदन। एंग्है बरना नू देरी मना ओंगी। हाँ बाबा। औंगे बरा की निंग्है तुड़चका पोथिन एरोन। हेलो बच्चों, गुड मॉर्निंग। Morning sir. आज दो बच्चों के लिए ताली बजाना है। जो सेकेंड एग्जाम में अच्छा किया, उनके लिए सुपर ताली, और जो अच्छा नहीं किया, उनके लिए सुपर डुपर ताली। बच्चों, कैसा रहेगा? इस बार सेकेंड एग्जाम में हिमांशु फर्स्ट किए हैं, उनके लिए सुपर ताली बजाओ। और प्रियांशु के लिए सुपर डुपर ताली। प्रियांशु, कल तुम अपने पापा को ऑफिस में आकर मिलने के लिए बोलना, ओके? Yes sir. Sir, आपने मुझे याद किया? जी हाँ विष्णु जी, लगता है इस बार आपका बेटा प्रियांशु फाइनल एग्जामिनेशन पार नहीं कर पाएगा। सर, मैं क्या करूं? ट्यूशन करा के भी देखा, मारपीट भी किया, फिर भी कोई रिजल्ट नहीं आया। विष्णु जी, बच्चों को मारने पीटने से नहीं पढ़ेंगे, कुछ अलग सोचना होगा। उनके लिए कुछ ऐसा करो जो उनमें बदलाव आए। फाइनल एग्जाम आने में अभी समय है। जी सर, मैं सोचूंगा, एक मौका और दीजिए। जोहार। एन्देर मंजा बाबा, एन्देर गे मुरझारका रअदय? एन्देर हूँ मला बाबू, निंग्है किरना गही बाट जोहा लक्कन। कुद्दा कालोय? एकसन बाबा? बगान तरा। हाँ कालोन, मुदा एंग्है ट्यूशन अम्बरो होले। कोई बात मला बाबू, उन्दुल नगा मनो तो एन्देर मनो, वैसे इन्ना नलख नना गे दाव मा लग्गा लग्गी। हाँ बाबा, इन्ना पढ़ा गे जिया दिम मा लग्गा लग्गी। गुच्चा कुद्दा कालोन। तो फिर गुच्चा, ओथरा निंग्है साइकिलन, इन्ना छुट्टी मनबो। हाँ बाबा। ना, ओक्का। ए पपला, ए पपला, एम्है संगे बेचय नय। प्रियांशु निंग्है संगे बेचा बेद्दस। मला मला, एंग्है गुसन बेड़ा मल्ला। एंगन ख़द्दर गे तीनी रासी होना रई। एंग्है ख़द्दर कुल कीड़ा रअनर। एन्ने नना, नीनिम बेचा निंगदस गने। एंगन अक्कुन छमा नना। गुचा बापू, पपला एम्है संगे मा बेचो, अदी गुसन बेड़ा मल्ला। ए ओड़ा, बरय से एम्है संगे बेचय। एंगदस निंग्है संगे बेचा बेद्दस। मला मला, एंग्है गुसन बेड़ा मल्ला। चेंप पुइना ती पहले एंगन खोता कमना रई। मकले एकसन उइयोन एंग्है ख़द्दारिन। एन्ने नना, नीनिम बेचा निंगदस गने। अक्कुन एंगन अम्बा चिआ। गुचा बाबू, ओड़ा गुसन बेड़ा मल्ला। नीन और एन रअदत मला। अरे रूपा, एन्दर नना लगदी रे? पढ़ाई नना लगदन काका, और नलख भी नना लगदन। अरे अम्बय काम दा तमन और पढ़ाई, इन्ना गुचा एम्है संगे बेचा। प्रियांशुस निंग्है संगे बेचा बेद्दस। काका, एन गरीब किसान गही टंगरा हिकदन। एन कभी मा सोचोन एम्बस गही बदनामी मनो। लाखे एम्बस एंगन सरकारी लुड़कुड़िया तैदस। एंगन विश्वास रई कि एन दव नंबर से पास मना की एम्बस गही नामेन मेच्छा चिओतोन। अक्कुन एंगन सम्मान होते। एन्ने नना, नीनिम प्रियांशु गने बेचा। एंगन नलख नना चिआ। शाबाश बेटा, खूब मेहनत ननके और आयो बाबा गही नामे मेच्छा ननके और नीन खुश रअके। गुचा बाबू, रूपा गुसन बेड़ा मल्ला, एम्है संग बेचा गे। गुचा। नीन और एन ज्यादा मल्ला बेचा गे। अच्छा प्रियांशु, ई तेंगा, इंजोर डहरे नू निंगन एन्देर एथरा? एन्देर एथरा? एन्देर हूँ मला। अच्छा बेटा, एन पेट कालदन, नीन सोचा के एंगन तेंगके। हाँ। इंजोर डहरे नू एन्देर रहचा? एंगन गा कुछो मा एथरा। मुद्दा बाबा एन्देर सोचआ बाचस। अच्छा सोचना लगो। अच्छा बेटा, नीन एड़पन रअके। इजगो, इजगो अमके मना। हाँ। मला मला, एंग्है गुसन बेड़ा मल्ला। एंगन ख़द्दर गे तीनी रासी होना रई। एंग्है ख़द्दर कुल कीड़ा रअनर। एन्ने नना निंगनिम बेचा निंगदस गने। एंगन अक्कुन छमा नना। जे पुइना ती पहले एंगन खोता कमना रई। मकले एकसन उइयोन एंग्है ख़द्दारिन। एन कभी मा सोचोन एम्बस गही बदनामी हो। अक्कुन एंगन तो मा एन्ने नना नीनिम प्रियांशु गने बेचा। शाबाश बेटा, खूब मेहनत ननके, आयो बाबा गही नामे मेच्छा ननके, नीन खुश रहके। ई नदना साहेब मांझी काठन गड्डी नना उंगी तो एन एन्देरगे मा पढ़आ ओंगोन। प्रियांशु, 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 प्रियांशु। ईस एन्देर चइल केरस बल्ली नंबर के। ईस मा सुधरारस। प्रत्येक मनुष्य चाहता है कि वह धनवान बने, उसके पास सभी सुख सुविधाएं हो तथा सब उसका आदर करें। ऐसा केवल तभी हो सकता है जब व्यक्ति खूब परिश्रम करे। परिश्रम अर्थात मेहनत। जो लोग आलसी होते हैं, वे तरह-तरह से काम को टालते रहते हैं। इस कारण वे हर क्षेत्र में पिछड़े रहते हैं, जबकि परिश्रमी व्यक्ति को सब कुछ प्राप्त हो जाता है। किसान के परिश्रम से ही अन्न उपजता है। डॉक्टर हो या इंजीनियर, अध्यापक हो या विद्यार्थी, सभी को परिश्रम करना पड़ता है। मनुष्य ही नहीं, वरन पशु पक्षियों को भी परिश्रम करने से ही भोजन मिलता है। वह चाहे चिड़िया जैसा छोटा प्राणी हो या शेर जैसा जंगल का राजा, सभी को अपना प्रबंध स्वयं करना पड़ता है। मेहनत से जी चुराने वाले को कभी कोई सफलता नहीं मिलती, अतः सदा परिश्रम करते रहना सभी के लिए अति आवश्यक है। और मेहनत से अर्जित किया हुआ धन, विद्या और मान सम्मान इतना ही मीठा होता है जैसे स्वर्ग का प्रसाद। आइए, आज के बाद हम अपने परिश्रम से अपने और अपने माता पिता और देश का नाम ऊंचा करें और अपने देश के आदर्शों को, संस्कृति और परंपराओं को अन्य देशों में स्थापित करें। नीन इसन रअदय बाबू। हाँ। एन पद्दन गोट्टे पद्दन बेद्दा बेद्दा खड़कन केरकन। गुचा एड़पा गुचा। बच्चों, प्रियांशु आज फाइनल एग्जामिनेशन में अपने क्लास में टॉप किए हैं। इनके लिए और उनके पापा के लिए जोरदार तालियां। ए बाबा, बाबा, इन्ना फर्स्ट बरचकन बाबा, फर्स्ट। बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया। और एंगा दिया, बढ़िया लगता। हियाँ करना दी में प्यार बहेला, छोटा सा राज में संसार मिलेला। जोहार। हे अयंग बंग, हे भाई बहिन, हे संगी साथी, ई खीरिन ती निमा गे एन्देर सिक्खा खतरा, लाइक, सब्सक्राइब और कमेंट नना की जरूर तेंगके। जोहार। कोयल बोले चरई करे सो।